पीछे ना ये पूर्वी हो खिला के भैया जी करे जाबी हर पंछी को बल बल ये देखा तो और सदन से इंटरटेनमेंट हो गई वो गरीबी हालत में अब लड़की को हक नहीं है अपन दुख का दर्शाव दिया विधाता कोई सो लिखल नसीब लड़की के बियाह भइल बा गरीबी हालत में नटको करिएगा आ ससुरो करिएगा विधाता कोई सो लिखल नसीब जी नहीं हो गरीब बाटे ससुरो गरीब जी विधाता कैसा लिखल नसीब जी नहीं हो गरीब बाटे ससुरो गरीब लड़की बहुत घाटी के पाटी रे गोड़ा घाटी के पाटी गोड़ा करे जाबी चला लागन के गुनी के भैया जी करे जाबी